Presented by Jeet Narayan Official. बनेबो अपना कनिया गे छौरी तोरे हम बनेबो अपन कनिया गे छौरी तोरे हम बनेबो अपन कनिया दू जोड़ा पायल किन देबो या ना दुनिया दू जोड़ा पायल किन देबो या ना दुनिया गे छौरी तोरे हम बनेबो अपन कनिया अखन अहाँ सब सुन रहल छी जीत नारायण ऑफिशियल के शानदार प्रस्तुति। डीजे उमेश सुखीपुर बाजार। बाबा के तोहर नहीं लागत दहेज हमरा सकले छौरी लभ नहीं रे हमरा सकले छौरी लभ नहीं रे ये गई बाबा के तोहर नहीं लागत दहेज हमरा सकले छौरी लभ नहीं रे तोरा छौरी दोसर पर नहीं टकबो जल्दी से बियाह के कर हई रेंज रानी बना के रखबो घर के भीतरिया रानी बना के रखबो घर के भीतरिया गे छौरी तोरे हम बनेबो अपन कनिया गे छौरी तोरे हम बनेबो अपन कनिया गे छौरी तोरे हम बनेबो अपन कनिया डीजे उमेश सुखीपुर बाजार। तोरे लेल धड़कई छै दिल हमरे बुझै नै केन कगे फील हमरे बुझै नै केन कगे फील हमरे हे गई तोरे लेल धड़कई छै दिल हमरे बुझै नै केन कगे फील हमरे राइटर जीत नारायण अभिषेक कहै छौ तोरा पर से हटे नै नजर हमरे घरे यही है बन का दुल्हनिया हमरे घरे यही है बन का दुल्हनिया गे छौरी तोरे हम बनेबो अपन कनिया